जब घर में लड़का बच्चा पैदा होले तो घर में बहुत तरह के लोग होला। आज जे जैसन रहेला अपने बच्चा के वैसने भविष्य देवे खातिर कोशिश करेला, सपना देखेला। तो कोई कहता कि हमरा बुझाता बबुआ कि जीएम होई है, त कोई कहत बा डीएम होई है हो। आज एकरा राजनीति में इंटरेस्ट बा वो तो ये कही ए ललना हे ललना हिंद के सितारा ई सीएम होई है हो से ऊपर पीएम होई है हो। हे ललना हिंद के सितारा ऊ सीएम होई है हो से ऊपर पीएम होई है हो। हे ललना